त संगवारी हो, छत्तीसगढ़ में सिंघम के एंट्री हो गया हवे। बिल्कुल सही सुनत हवो संगवारी हो। अब ऐसे लगत हवे जैसे कि राजधानी रायपुर में लॉकडाउन चलत हवे। कैसे होवत रहिस हवे कि पुलिस वाला मन लाठी डंडा ले लेके गली गली में खुसर के दौड़ा दौड़ा के मारत रहिस हवे ना, अब वैसने ही स्थिति जो है एक बार फिर से देखे बर मिलत हवे। ऐसने काबर कहाथों, काबर कि पूरा छत्तीसगढ़ में जो है कमिश्नर प्रणाली लागू हो चुके हवे। और जब से ये प्रणाली यहाँ लागू होए हवे, तब ले जो है जतेक भी अपराधी प्रवृत्ति के लोगन मन हवे, सब हा थर थर कांपत हवे, हालत खराब हो चुके हवे, पूरा पसीना छूटत हवे संगवारी हो। काबर कि जैसे ही संझा के 6-7 बजत हवे ना, त पुलिस वाले मन लाठी डंडा लेके एक एक गली अउ चप्पा चप्पा में ताबड़तोड़ कार्रवाई करत हवे। अउ अचानक से खुसर खुसर के जतेक भी लोगन मन ह गांजा, सिगरेट, बीड़ी पियत हवे, गली गली में खुसर के अनैतिक कार्य मन करत हवे ना, ते मन ल बढ़िया लाठी डंडा ले सोटत हवे। अउ जैसे ही ये पूरा कार्यक्रम चालू होइस हवे, तब अब अपराधी मन के हालत खराब हो चुके हवे। जतेक लोगन मन अपन अपन ठिकाना बना के बढ़िया ऐशो आराम से नशा करत रहिस हवे या अय्याशी करत रहिस हवे ना, सबके खैर नहीं हवे, काबर के अब लाठी अउ डंडा निकाल के जो है दनादन ओमन ला जो है डायरेक्ट सोटे जावत हवे। अउ पान ठेला वाले मन खास करके आप मन सुन लेवो, जतेक भी लोगन मन तुमन हा गलत तरीके से गोगो बेचत हवो अउ नशा के सामान मन बेचत हवो ना, उहू ला पुलिस वाले मन अब जब्त करत हवे अउ पूरा तरीका से जो है दुकान मन ला तको सील करत हवे। तो ये पूरा तरीके से लॉकडाउन जैसे स्थिति एक बार फिर से देखे बर मिलत हवे संगवारी हो, पूरा चेकिंग चलत हवे। अब ऐसे में राजधानी रायपुर के अलग-अलग इलाका में जैसे ही पुलिस वाले मन ला देखत हवे, त काफी लोगन मन खुश हवे कि भैया चलो अब तो हमन सुरक्षित हवन, ऐसे करके। फिलहाल ये पूरा मामला में आप मन के का राय है, कमेंट करके जरूर बताओ। आपके मोहल्ला में का ऐसे ही पुलिस वाले मन आके डंडा डंडा मारत हवे अउ गलत काम करैया मन ला सोटत हवे, कमेंट करके जरूर बताओ।